आगाह कयो मांखे त इख़्तियारनि पंहिंजे ख़त में लिखियो आहे त सुस्त रफ़्तारी सबबि कणक ख़रीदारी वारो हदफ़ हासिल न पियो कयो वञे। कारकर्दगी बहितर बणायो। लाड़काणो ऐं सखर रीजन में मुक़रर हदफ़ जो 1% ख़रीदारी बि अञा ताईं नाहे कई वई। सिंध में कच्ची ख़रीदारी सेंटर्स तां पक्के सेंटर्स ताईं कणक मुंतक़िल करण लाइ अञा ट्रांसपोर्ट जा ठीका बि जारी नाहिनि थिया। अॻूणे डी ख़ुराक हैदराबाद पारां ट्रांसपोर्ट जो जारी कयल ठीको बि सेक्रेटरी पारां रद्द कयो वियो आहे। ट्रांसपोर्ट जा ठीका सूबे जे कंहिं बि ज़िले में नाहिनि कया विया। आगाह कयूं पिया मांखे त ख़ुराक खाते जी इख़्तियारनि कणक ख़रीदारी में समूरनि DFCs जी कारकर्दगी नाक़िस करार ॾेई छॾी आहे। तफ़सील मालूम कयूं था टाइम न्यूज़ जे रिपोर्टर शाहिद मीरानी खां। शायद आगाह कजो, अप्रैल जो महीनो शुरू थी चुको आहे, काफ़ी ॾींहं थी चुका आहिनि त मुख़्तलिफ़ इलाइक़नि में कणक जी कटाई शुरू थी सघी आहे ऐं लाड़काणो ऐं सखर रीजन जे बारे में तो चयो पियो वञे अञा ताईं ख़रीदारी जो 1% बि हासिल नाहे कयो वियो, त एतिरी सुस्त रफ़्तारी छो आहे ऐं एतिरी देरि छो लॻी आहे एक्शन वठण में? जी बिल्कुल, हमीर सिंध में कणक की खरीदारी सिंध काबीना के फैसले तहत 14 लाख मैट्रिक टन खरीदारी जो हदफ़ जो मुक़रर किया वियो वो सिंध के मुख़्तलिफ़ ज़िलनि में वो हदफ़ जो है वो हासिल न कयो वियो आहे। लाॻापियल अख़्तियारनि पारां अहिड़ो एतिराफ़ कयो वियो आहे। डायरेक्टर फुड पारां समूरनि रीजन्स के डायरेक्टर के मीरपुर ख़ास, हैदराबाद, सखर, लाड़काणो ऐं ॿिया जेके रीजन्स आहिनि उन्हनि जे अख़्तियारनि खे ख़त लिखी इहो ख़ुराक खाते जे अख़्तियारनि एतिराफ़ कयो आहे त सूबे जा जेके समूरा ज़िला आहिनि उन्हनि जे DFCs जी कारकर्दगी जेका आहे उहा बिल्कुलु नाक़िस आहे। इन हवाले सां उन ख़त में इहो बि ज़िक्र कयो वियो आहे त सखर ऐं मीरपुर ख़ास जा जेके रीजन आहिनि उन्हनि में कणक जो जेको ख़रीदारी वारो हदफ़ मुक़ररु कयो वियो आहे उनजो 1% ताईं ख़रीदारी जेका आहे उहा न थी सघी आहे। ख़ुराक खाते जे डायरेक्टर पारां समूरनि रीजन डिप्टी डायरेक्टरनि खे इहो ख़त लिखी हिदायत कई वई आहे त जेकी सिंध हुकूमत ख़ुराक कणक जी ख़रीदारी जो जेको हदफ़ तय कयो आहे उन हदफ़ खे बिना देर मुकमल कयो वञे। इन हवाले सां तव्हांखे इहो बि ॿुधायां त 1 मार्च खां वठी ख़रीदारी जेकी इमदादी अघु आहे 2200 रुपया उन तहत ख़रीदारी जो अमल जेको आहे उहो शुरू थी चुको आहे। पर काफ़ी ज़िला अहिड़ा आहिनि जिते हिन वक़्त ताईं ख़रीदारी न थी आहे। मुख़्तलिफ़ वक़्तनि ते जेके ख़ुराक खाते जी अख़्तियारनि वटि जेके ज़िलनि जा इजलास जेके थींदा रहिया आहिनि उन्हनि में DFCs पारां इहे बि शिकायतूं कयूं पियूं वञनि त जेके पॉलिसी रखी वई आहे ख़रीदारी वारी उहा पॉलिसी सख़्तु हुजण जे करे कणक जी ख़रीदारी में उन्हनि खे तकलीफ़ थिए पई ऐं ख़रीदारी वारो हदफ़ जेको आहे उहो मुकमल न थियण जो बि ख़दशो ज़ाहिर कयो वियो आहे। पर उनजे बावजूदि ख़ुराक खाते जी अख़्तियारनि इहो एतिराफ़ कयो वियो आहे त जेके रीजनल्स जी जेकी डिप्टी डायरेक्टरनि जी जेका कारकर्दगी आहे DFCs जी जेका कारकर्दगी आहे उहा बिल्कुलु नाक़िस आहे। 1 मार्च ते जेको कणक जी ख़रीदारी वारो अमल बाज़ाब्ता तौर ते शुरू थियो आहे। हर भेरे ईअं थींदो आहे त ट्रांसपोर्ट जा जेके ठीका आहिनि जेके कचे सेंटरनि खां पके सेंटरनि तां कणक जी मुंतक़िली वारो जेको अमल हूंदो आहे उनजे लाइ ठीका ख़रीदारी वारो अमल शुरू थियण खां अॻु में जारी कया वेंदा आहिनि। पर हिन वक़्तु 1 महीनो गुज़री वियो आहे। कणक जी ख़रीदारी वारो जेको अमल आहे उहो बि मुकमल तौर ते शुरू थी चुको आहे। पर ट्रांसपोर्टेशन जा जेके ठीका आहिनि उहे बि कंहिं बि ज़िले में हिन वक़्तु ताईं जारी न कया विया आहिनि। डिप्टी डायरेक्टर आहे अॻूणो इशफाक शाह उन हैदराबाद रीजन जा जेके ठीका आहिनि उहे जारी कया हुआ जंहिंखे ख़ुराक खाते जे सेक्रेटरी जी हिदायतनि खां पोइ डायरेक्टर ख़ुराक पारां उहे समूरा ठीका रद्द कया विया आहिनि। जी सूबाई हुकूमत ऐं ख़ुराक खाते जे सेक्रेटरी खे लॻभॻि 1 महीनो लॻो आहे हिन सूरत हाल जो जाइज़ो वठण में। आगाह कयूं पिया मांखे त 1 मार्च खां कणक जी कटाई खां पोइ ख़रीदारी शुरू कई वई ऐं 14 लाख मैट्रिक टन जेको टारगेट रखियो वियो आहे। 1 महीने खां पोइ इख़्तियारनि खे इहो ख़्यालु आयो आहे त समूरनि DFCs जी कारकर्दगी नाक़िस आहे ऐं ट्रांसपोर्ट जा ठीका बि अञा ताईं जारी नाहिनि कया विया। महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ शाहिद।